ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज ले प्रदेश म राष्ट्रीय सघन पल्स पोलियो अभियान चालू होगे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लइका मन ल पोलियो के दवई पिला के ए अभियान के करिन शुभारंभ। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के लोगन मन ल सहज सुविधा उपलब्ध कराए बर तीन ठिन कार्यक्रम के करिन शुरुआत। अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म बस्तर फाइटर्स के एक जवान शहीद। अब समाचार विस्तार ले। पोलियो उन्मूलन कार्यक्रम म आज ले प्रदेश म राष्ट्रीय सघन पल्स पोलियो अभियान चालू होगे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के बगिया म लइका मन ल पोलियो के दवई पिला के ए अभियान के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह दाई-ददा मन से आह्वान करिन कि ओमन अपन लइका ल पोलियो के दवई खच्चित पिलाए, जेखर ले कोनो लइका नइ छूटही। राज्य टीकाकरण अधिकारी डॉक्टर वी.आर. भगत ह बताइन कि 5 मार्च तक चलने वाले ए अभियान म नवजात ले 5 बछर तक के सब्बो लइका मन ल पोलियो के खुराक पिलाए जाही। ओमन बताइन कि प्रदेश म शहरी अउ गांव-गंवई ल मिला के ए बछर 14,000 ले जादा बूथ के माध्यम ले 36,13,000 ले जादा लइका मन ल पोलियो के दवई पिलाए जाही। ए अभियान म टीकाकरण दल के सदस्य मन ह रेलवे स्टेशन, बस स्टैंड, मेला, हाट बाजार, ईंट भट्ठा, झुग्गी झोपड़ी अउ भवन निर्माण स्थल म जाके घलो लइका मन ल पोलियो के खुराक पिलाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के लोगन मन ल सहज सुविधा उपलब्ध कराए बर तीन ठिन कार्यक्रम के शुरुआत करिन। जिला प्रशासन अउ यूनिसेफ के पहल ले चलाए जाने वाले ए कार्यक्रम म स्वास्थ्य मितान हेल्पलाइन, स्वस्थ महतारी सबकी जिम्मेदारी अउ सियान मन बर निशुल्क वार्षिक स्वास्थ्य जांच शामिल हे। उहें, मुख्यमंत्री ह अपन गृह ग्राम बगिया ले आज श्रम वैन ल हरियर झंडी दिखा के रवाना करिन। ए श्रम वैन जिला के आने-आने ग्राम पंचायत म जाके मजदूर मन के पंजीयन करही। एखर अलावा मुख्यमंत्री ह नोनी रक्षा रथ ल घलो हरियर झंडी दिखाइन। जशपुर जिला प्रशासन कोति ले सुरक्षित महिला, सुरक्षित समाज के उद्देश्य ले ए रथ ल चलाए जात हे। एखर ले पहिली मुख्यमंत्री ह जशपुर जिला म दू ठन थाना चौकी के उद्घाटन घलो करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश महामंत्री अउ लाभार्थी संपर्क अभियान के प्रदेश संयोजक रामजी भारती ह किहिन हे कि छत्तीसगढ़ म पार्टी के लाभार्थी संपर्क अभियान के सकारात्मक परिणाम देखे बर मिलत हे। ओमन किहिन कि ए अभियान म पार्टी के 1 लाख ले जादा कार्यकर्ता मन लाभार्थी के घर जाके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के चिट्ठी, स्टिकर अउ केंद्र सरकार के योजना पत्रक पहुंचाही। आज रईपुर म पत्रकार वार्ता म बोलत हुए श्री भारती ह किहिन कि पाछू 10 बछर म केंद्र सरकार के योजना के फायदा गांव गरीब तक पहुंचे हे, जेमा छत्तीसगढ़ म 50 लाख लाभार्थी हे, जेखर मन से संपर्क अभियान जारी हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के अधिकारी मन ऊपर पूछताछ के बीच म मारपीट अउ प्रताड़ित करे जाए के शिकायत ल ईडी के विशेष अदालत ह खारिज कर दे हे। सुनइया मन ल बता दन कि विशेष अदालत म अधिकारी मन ऊपर मारपीट अउ प्रताड़ना के आरोप लगात हुए आपराधिक मामला दर्ज करे के मांग करे गे रिहिस, जेखर सुनवाई काली विशेष अदालत म होइस, जेमा एक शिकायतकर्ता ह अपन आवेदन वापस ले लिस। उहें, दू शिकायतकर्ता मन कोर्ट म आबे नइ करिन, जेखर कारण विशेष अदालत ह आवेदन ल खारिज कर दिन। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह महादेव सट्टा ऐप मामला म कोलकाता ले सूरज चोखानी अउ भोपाल ले गिरीश तलरेजा ल गिरफ्तार करके रईपुर के सीजेएम कोर्ट म पेश करिन। ईडी ह कोर्ट म आवेदन देके दूनों आरोपी ल रिमांड म दे के मांग करे हे। सुनइया मन ल बता दन कि आरोपी सूरज चोखानी ऊपर महादेव सट्टा ऐप के पइसा ल शेयर बाजार म लगाए अउ दूसर आरोपी गिरीश तलरेजा ऊपर सट्टाबाजी के कमाई ल ऐप के प्रमोटर शुभम सोनी संग मिलके कई ठिन बैंक खाता म बगराए के आरोप हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म बस्तर फाइटर्स के एक जवान शहीद हो गए। उहें, एक माओवादी घलो मारे गे हे। जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक आई के एलेसेला ह घटना के पुष्टि करत हुए बताइन कि छोटे बेटिया थाना क्षेत्र ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड यानी डीआरजी के टीम ह तलाशी अभियान बर निकले रिहिस। इही बीच हिदूर के जंगल म पहिली ले घात लगाए माओवादी मन ह टीम ऊपर फायरिंग शुरू कर दिन। सुरक्षा बल ह ए हमला ऊपर जवाबी कार्रवाई करिन, जेमा बस्तर फाइटर्स के जवान रमेश कुरेटी ह शहीद हो गए। ए मुठभेड़ म एक माओवादी घलो मारे गिस, जेखर शव मिल गे हे। उही ठउर ले एक ठिन AK-47 rifle घलो बरामद होए हे। नारायणपुर जिला के अबूझमाड़ म माओवादी मन के गढ़ माने जाने वाले कस्तूरमेटा गांव म भारत तिब्बत सीमा पुलिस याने आईटीबीपी के 53वां वाहिनी के नवा कैंप स्थापित करे गे हे। डीआरजी, जिला पुलिस बल अउ आईटीबीपी के सहयोग ले बनाए गए ए नवा कैंप ले माओवादी मन के खिलाफ स्थायी अभियान चलाए के संगे संग क्षेत्र के लोगन मन ल सड़क, पुल पुलिया, बिजली, राशन, आंगनबाड़ी केंद्र, शिक्षा अउ दूसर जरूरी सुविधा उपलब्ध कराए जाए के प्रयास करे जाही। आईटीबीपी के आईजी संजीव रैना ह बताइन कि कस्तूरमेटा गांव म आईटीबीपी के कैंप खुले ले ए गंवई के मनखे मन ल माओवादी आतंक ले मुक्ति मिलही अउ शासन के विकास अउ कल्याणकारी योजना के फायदा ओमन तक पहुंच पाही। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक डॉक्टर जगदीश सोनकर ह काली राजधानी रायपुर म अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ए मौका म डॉक्टर सोनकर ह कहिन कि छत्तीसगढ़ म स्वास्थ्य सेवा ल राज्य के आखिरी मनखे, विशेषकर कमजोर जनजाति समूह तक पहुंचाए जाए। ओमन ह जननी सुरक्षा समेत आने-आने योजना के तहत दे जाने वाले प्रोत्साहन राशि के भुगतान जल्दी करे बर किहिन। डॉक्टर सोनकर ह एनएचएम के अंतर्गत होवत भर्ती प्रक्रिया म तेजी लाए के निर्देश दिन अउ अस्पताल मन म निशुल्क चिकित्सा परामर्श, जांच, इलाज अउ दवाई के उपलब्धता ऊपर विशेष ध्यान दे बर किहिन। राज्य जीएसटी के टीम ह दुरूग जिला के चंदखुरी म चलत अवैध गुटखा फैक्ट्री म छापामार कार्रवाई करे हे। एमा बड़ संख्या म जाने-माने गुटखा कंपनी के रैपर अउ गुटखा के कच्चा माल बरामद करे गे हे। एखर अलावा फैक्ट्री म गुटखा बनाए के मिक्सचर मशीन घलो मिले हे। ए फैक्ट्री ह कोमल फूड्स के नाम ले चलत रिहिस। जीएसटी विभाग ले मिले जानकारी अनुसार, इही फैक्ट्री के राजनांदगांव स्थित कारखाना ल घलो जांच के घेरा म ले गे हे। उहां घलो गुटखा बनाए के साक्ष्य मिले हे। सुनइया मन ल बता दन कि विभाग कोति ले इही हफ्ता म तीन अउ फैक्ट्री के जांच करके लगभग 8 करोड़ रुपया के टैक्स जमा कराए गे हे। कोरिया जिला म छत्तीसगढ़ भवन अउ आने सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के पंजीकृत हितग्राही मन के लइका मन बर निःशुल्क कोचिंग सहायता योजना शुरू करे गे हे। ए योजना म लइका मन के योग्यता अनुसार लोक सेवा आयोग, छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल यानी व्यापम, कर्मचारी चयन आयोग, बैंकिंग, रेलवे, पुलिस भर्ती अउ आने-आने प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर 4 ले 10 महीना तक के निःशुल्क कोचिंग सुविधा दे जाही। एखर बर हितग्राही मन ह ऑनलाइन आवेदन कर सकथे। आज विश्व वन्य जीव दिवस हवय। जैव विविधता के संरक्षण खातिर जागरूकता फैलाए बर हर बछर 3 मार्च के ए दिवस मनाए जाथे। ए बछर वन्य जीव दिवस के विषय के हे लोगों और ग्रह को जोड़ना, वन्य जीव संरक्षण में डिजिटल नवाचार की खोज। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज ले प्रदेश म राष्ट्रीय सघन पल्स पोलियो अभियान चालू हो गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लइका मन ल पोलियो के दवाई पिला के ए अभियान के करिन शुरुआत। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के लोगन मन ल सहज सुविधा उपलब्ध कराए बर तीन ठिन कार्यक्रम के करिन शुभारंभ। अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म बस्तर फाइटर्स के एक जवान शहीद। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।